राम राम जी, स्वागत आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। और चैनल पर नए हो तो चैनल नै कर लो सब्सक्राइब। कैसे हो? उम्मीद करां आप सब बढ़िया होगे, मजा में होगे। और कल किस किस के बारिश होई? म्हारै तो बहुत तेज बारिश होई थी। और आज देख मौसम दिखाऊं आपने, देखो कितना सुथरा लागे यो बादल, गजब का ही लागे है। धूप लिकड़ रही हल्की हल्की ही, और बादल जमा चिट्टा सफेद कसूता गजब का ही। मैं खेत में भी जा आए मामी, जदे तो दम चढ़ रहा। खेत में जा आए, हांड फिर आए। और दोपहर का खाणा ही दिखाऊंगी भी आपने मैं के बनाऊंगी। और बाकी काम तो बन रहा। कपड़े धोणे थे, आज मशीन लगाई कोनी, इब तो घाम आ गया गैलरी में, इब तो जड़े नहीं लगाऊं, शाम का टाइम देखूंगी, नी कल सुबह सुबह। और आज जे मौसम साफ रहेगा, दोपहर बाद जाणा मन्नै पावड़ा भी, बाबा बिलासकर की धोक मारण। देखते हैं मौसम क्या करेगा क्या नहीं। दोपहर का खाणा मैं बनाऊंगी आज राजमा, मसरी, धोई हुई मूंग की, चणे की, उड़द की, हरे छिलका आली मूंग की, इतनी सारी दाल मिला के ना मैं बनाऊंगी दाल मखनी। मन्नै नी कल्ली मूंग की दाल बना ल्यो नी, या जो पीली दाल होवे नी मूंग की, या तो मन्नै लागे स्वाद, और या हरी कल्ली बना ल्यो नी, मन्नै जड़े स्वाद नहीं लागे। मैं सारी मिक्स दाल बनाया करूँ। फिर इन्हां सारियां नै बनाया के अंदर थोड़ी ही मलाई मलोई गेर देंगे तो दाल मखनी हो जाए। क्रीम क्राम तो गामां में कौन गेरै है, ये तो ढाब्यां के अर शहरां के चोंचले हो है। गामां में तो अपणा मलाई गेरी, अर नहीं मलाई भी कोनी, बनाया के अंदर इतना गेरया घी, जो घी खाओ तो। अरे एक नोई मैं मलाई गेरया करूँ, बना के देखियो या दाल कदे भी इतनी मिक्स करके ना, राजमा शाम नै भे दियो, इतनी मिक्स दाल करके ना बना के देखियो तो बहुत टेस्टी बनेगी। लहसुन लुसुन गेर के ना गजब लागेगी। और मन्नै सारा काम कर रख्या, मैं झाड़ू झूड़ू भी काढ रखी है। टाइम भी 10 बज रहे हैं, वक्त कोनी रह रहा, थोड़े बर्तन साफ करने रह रहे हैं। ये पहला दाल चढ़ाए के ना, फिर बर्तन साफ करूँगी, फिर रोटी बनाऊंगी। और गर्मी, उमस आली गर्मी हो गई है। यहाँ तो एक साइड तो बाल लाग जावै है, एक साइड पसीने आए रहवै, उमस हो गई है। इब जमा जी दुखी हो रहा गर्मी में। पंखा चलाया यार, लागा रसोई में बड़ां हाँ। इतना दोपहर का यो खाणा पीणा और बना के इतना लाइट आ जाएगी, फिर करांगे आराम। आज आप खातर दूसरा सरप्राइज लेके आगी मैं। ठीक। पहला सरप्राइज तो बिट्टू आया, वो दिया। मेरी सासू का भतीजे आ रहे थे दो भाई, मैंने व्लॉग नहीं बनाया, मैंने कहा ये आके बैठे हैं, व्लॉग लाग गई बनाने। पहला सरप्राइज तो इन तक वो दिया मैंने, इनने किसी ने कोनी बेरा था, मैंने देखी इसमें सबसे पहला। और दूसरा सरप्राइज यो देखो, चूरमा। हाँ, दाल बना रखी थी, इन्ना दाल चाखी, दाल ने बोले बहुत बढ़िया बन रही है। किसी बन रही दाल? ठीक थी दाल तो, दाल मखनी बना रखी है तो, राजमा रुजमा डाल के। हाँ, और खाओ चूरमा दाल गेल। बनाओ भी चूरमा है। हाँ, वो तो पीतू। मनोहर लाल वेट कर रहा है। वेट मत करना, जरूर के करा। ये लाग गए खाण, इन्ना दाल तै कोई मतलब नहीं, आपां खाया करां हाँ दाल और चूरमा, मन्नै लाग्या करै बढ़िया। आ जाओ खा लो। माँ मैं आज रोटी बनाने में बहुत लेट हो गया। मैं रोटी बनाने की तैयारी करी थी, दाल बनाए कै हटी थी, चून गूंदण की तैयारी करी, इतना आगी। फिर वो बोले, हमें खाणा कोनी खांदे, उनके धोरै बैठे रहे हमें आधा पौना घंटा। वह 12:15 बजे गए, उसके बाद फिर रोटी बनाने लगी। फिर मैंने सोचा कि चूरमा बना दो, आ जाओ खा लो। और 2:15 का टाइम हो रहा है दोपहर का, मेरी माँ सुत्ती है। 2:45 हो गए, एसी चालण लग रही है। सुत्ते माँ बेटा कांबल खांचे, मैं भी पड़ी थी एक बार, तो मेरा कांबल लेकर फिर मेरे याद आई, वो मेरे देवर होर आए थे नी, जद कोक ले आए थे यार, या नमकीन, इब नमकीन है नी, जाड़ का टाइम है नी, तो खराब हो जाए है। इस करके फिर मैं खराब होण तै तो आपां निपटा द्यां, है नी? देख के तोला बैठेगा, देख। आपां कड़क रहे थे, दोनों को मैं निपटा दूं कहती। मैं ही निपटा दूं, तन्नै तो किमे नहीं रहा, कोक का तो दे दूंगी एक गिलास, देख, बुरा मानने की बात कोनी है। और नमकीन तो देख, जो सब तै घणा काम करे नी घर में, उसे के बनती होगी इसी चीज खाणी तो, बची कुची तो। आज कोक पीणी हो जो किसी ने। और बाहर का देखो, इसा कुछ मौसम है, ना तो तेज घाम और ना बादल है, इब तक तो सीधे सीधे से है। मैं बाहर का मौसम दिखाण के लगी, मेरी तो प्लेट पे झापा पड़ गया। दे रन थोड़ा दियो। और 3 बज गए, मैं तो मेरा करकर जद काम गर्मी में जमा जी दुखी हो गया, नहाई मैं काम बुरा हाल हो रहा है। और ईब राम गरजे है, धूम धूम धमाके के ठा रहा है, गर्जना हो रही है। देखो न्यू नूना तो लीला लीला होंदा आण लग रहा। और म्हारा आड़ै चढ़िया निरा घास, सपरा कहूँ मार दियो, फिर नी कद मारेगे। मकई कच्ची समो है, कीड़ा कांडा का डर रह जाएगा। एक बार तो सारे ही हैं मैट मूट, रोज एक मैट भीजे म्हारा तो। बूंद आवै उसे दिन, रोज तो लेकड़ा बरसा है, बारिश आवे नहीं उस दिन एक मैट पक्का भीजे। ज्यादा ये सुखाणे पड़े, घाम दिखे नहीं, जदे रोज गेड़ दूँ घाम में, सूख जे। आज यू गेड़ के नहीं, जे बूंद आएगी तो यू भीजेगा। और गैलरी में कपड़े और सूखण लाग रहे, और तार दियो। फिर जब बारिश आई हो और किमें आई हो, फिर चाय कॉफी बनाऊंगी। आज तो बरस ले राम, तड़कै ना बरसिए। तड़कै म्हारे एक चाचा पड़ोस में रिटायर हुआ है, क्यों प्रोग्राम नौ करा, प्रोग्राम कर रख्या है, इस करके कहूँ तड़कै ना बरसिए, आज बरस ले, काली हो जाए फिर तो बारिश में किमें भी प्रोग्राम हो जाए। मैं कपड़े ज्यादातर सुखाया तो करूँ हूँ भीतरे, फिर इब चमासे में जे थोड़ा हा सिल्ला हो नी कपड़ा, तो उसमें बांस सी हो जाए, इस करके नाड़े गेड़ रखे थे। देखियो के लीला मौसम हो रहा है और बाहर एक बूढ़ा आ रहा है, उसकी छतरी हाल जिन टीवी खराब हो जद बलाना आकर पित्त को आपन है। ऊंचा सुणा बेचारा ना, रुक्के मार मार के बात करनी पड़े है। सजन ने कह दे, सजन रोज आवे है, आंदा कोनी, नु मारा रुक्के। और मैं आगी छत पे, ये देखो जमा डूंगे बारिश, म्हारे घरां बारिश होने लग रही है, यानी गज वाला राम बरसण लग रहा है। सचिन ने, मेरे भाई ने स्नैप भेज रखी थी, बारिश आएगी। स्नैप का यो तो सुख है, जदे बेरा पड़ जाए कड़ै बारिश आ रही, कड़ै के है, कि गजब का मौसम हो रहा है। यो श्यामी धोली धोली कोठी दिखे, या अमन होर की, मेरे जेठ होर की। अमन के ब्याह के आपने देखे थे व्लॉग। म्हारा जीरी लाण लाग रहे, दिखाऊं आपने, ये लाण लाग रहे। ये सही दिखाऊंगी, पाटण लाग जे। हाले बहुत या जीरी लाण लाग रहे म्हारे खेत में। गजब का मौसम हो रहा ऊपर तो। दो जन आड़े बैठे थे। अब उस बूढ़ा ने बेचारा ने ऊंचा सुणा, रुक्के मारा है जोर जोर तै, जमा जोर जोर तै रुक्के मार मार। नहीं तकरीबन मेरा सूत बैठा करदा बाहर आण का। ये होंदे कोनी, एक आधी बार ये सूते पावे। आज फंसे ये बात करण ने। के हो रहा है छतरी का है? हमने शुरुआत क्या करी ऊपर आने की? खुद का पेट देख लो ने। सारा दिन मन्ने नु कहोगे मोटी होगी, डोलू सी होगी। खुद का देखो। टाइम था, तीन परोठे। अरे झूठे आदमी, यू रामलीला हो कह रहा, बरस लेण दे। यार खाए के तुम फिर सो गए। आई इतनी झूठ बोल रहा यू आदमी सारा दिन। चार तो मैंने सवेरे की नहीं तक नहीं खाए, इतनी झूठ तो ना बोलो। तो गिनती को नहीं, जोड़ा करा दो। सवेरे रोटी खाया करदी मैं, चाय पींदी चा कॉफी, उठदे रोटी खाया करदी। और इस आदमी ने मेरे इसी टोक करी है, कसूती जमा। खाणा पीणा पे तो इसी टोक कर दे है यू मेरा। एक दिन पहला करी मन्ने, 3 दिन में रोटी खाई। म्हारी तो न्यू चाला सारा दिन। यू मन्ने न्यू कहे जा है डोलू सी होगी, मैं इन्ने कहे जाऊँ सूं। मोटे हो गए, मोटे हो गए, ये तो होए रे दिखे सबने। पहला तो मैं भी मोटी हो रही हूँ। और पाबड़ा जाण की सलाह थी म्हारी, पाबड़ा तो हमें भी जानते भी नहीं, क्योंकि इन्हें दोपहर ने एक बार जाणा पड़ गया था कड़ियाँ बाहर। और यार मौसम हो रहा जमा और डाल, मैं खाना के बरा बारिश आण लाग जा, रास्ते में भीज जा, फिर देखांगे, बाबा बुलाओगा। ए, यो कोठा दिखनी, इस ते भी उरां ने बूंद आ ली, 2 किल्ले। और एक एक आधी म्हारे भी आणी शुरू होगी है। ए, कड़ियाँ कड़ियाँ छिंटे से पड़े दिख गए आपने, बारिश आएगी है, चुगरदा तो हो गया है। वीडियो बनाओ आप, ये भी न्यू दिखावेगे। मेरा फोन की क्वालिटी देखना है। बाहर आ रही है बारिश। दिख दी होगी आपने। और आज आया बारिश में नहाण की जी माएगी, बारिश में नहावांगे। कि तू पापा तो गए ऊपर, मैंने कहा आज नहावांगे। मैं कहा चलो भी, आज तो देखते हैं। बाकी 20 दिन मेरा होया तो कर है बुखार बुखूर सा, फिर आज देखेंगे, नहाएगा देखा आज तो। और 6 बज गए, बारिश तेज तो आई कोनी, जुकर ठिम ठिम सी न्यू लाए रखी। न्यू बैठे रहे ऊपर, मस्त मजा आया था। सिर भी नहीं भीज रहा ढंग तै, तो देखो इसी बारिश थी, दोरी चुंदड़ी गेड़ ली, वा भी नहीं भीजी ढंग तै। फिर आया कन्ना कपड़े धो के सुखा दिए मैंने तुम्हारे। ये नहा के बैठ गए, ये मांगा कॉफी। कॉफी पी दूँ मैं, पीनी हो जाए किसे ना, आ जाओ पी लो कॉफी। और ये मैं कूटूंगी लहसुन की लाल मिर्च। दोपहर में दाल बनाई थी, चूरमा बनाया था, आपने देखा ही था। और इब ये कहा है कि हलवा दिन में कहने लगे थे, ये वहाँ आए नहीं जब उनकी हांसी करते थे, हमारा हलवा कैंसिल कराओ हो, जाओ हो, जाओ हो। फिर मैंने चूरमा बना दिया था, ये भी हलवा बना दिया। मैं कहा बना दूंगी थोड़ा सा, ठंड सी हो रही है ना, इस करके खाया जाएगा, गर्मी में तो कुछ नहीं खाया जाता। ये बनाऊंगी हलवा और लहसुन की लाल मिर्च की चटनी और रोटी, खाए का मजे आ जाएंगे। मैं आड़े बैठ के चटनी कूट के उठी हूँ, बारी यो देख। ये म्हारे तो 3-4 महीने ही निरे लिकड़ेगे। ओए, अंदर ना जावे, बाहर निकल। हाँ मम्मी, मरी गयो। क्या गल काटना पड़ेगा यू। लो जी, हलवा भी बन गया, रोटी भी बन गई और चटनी भी। आ जाओ, खा लो। गर्मा गर्म दे दूँ मेरी माँ ने भी, और पित्तू के पापा तो शायद बाहर बैठे हैं, क्योंकि लाइट कोनी टिक री, लाइट में कोई दिक्कत आ रही, आवे है जावे है, वो बाहर देखने लग रहे थे। तो आज के व्लॉग में तो सिर्फ इतना ही था। किसा लग्या लाइक करियो, शेयर करियो और कमेंट याद तक करया करो। जय श्री श्याम, जय माता दी।